या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम व बारिक अला सय्यिदिना व नबिय्यिना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। वाजिबुल एहतराम मुअज़्ज़ज़ उलमा इकराम हुफ़ाज़े इज़्ज़ाम बिरादरान इस्लाम, मीलाद मुबारक जे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आमद मुबारक जे खुशी में मुनक़िद कयल हिन महफ़िल ईद मीलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में मौजूद आयूं। दोस्तों, अज़ीज़ो, मुसलमान भाइरो, अवांखे ख़बर आ त काफ़ी सालन खां मोहतरम जनाब हाफिज मोहब्बत बंगलानी साहब जन जे मोहब्बत भरे सद में ही फ़कीर भी हाज़िर थींदो आ। अवां भी मीलाद पाक जे इन महफ़िल में शरीक थींदा आहियो। हजरत मौलाना मोहम्मद अकरम सिकंदरी ज़ीद मजदूह अवां खे मोहब्बत जो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इश्क़ उन जे नतीजे जो ॻाल्हियूं ॿुधाए रहिया हा। यकीनन अवां असां अहले सुन्नत व जमात वारा खुश नसीब आयूं जो अल्लाह ताला अवां असांखे मदीने वारे जो उम्मती बणायो। ऐं हुज़ूर जी मोहब्बत उहा शइ आ जंहिंजे अंदर में दाख़िल थींदी आ त उहा ख़ुशीअ जी लहर मोमिन जे दिल में अहिड़ी त अची वेंदी आ जो उन जी लज़्ज़त ऐं उन जी चाशनी माण्हू मरंदे मरी वेंदो, पर मोहब्बत वारी लज़्ज़त मोमिन जे दिल मां कॾहिं बि ख़त्म थियण वारी न आहे। मुसलमाननि जो इश्क हुजूर जे ज़ात सां जेका मोहब्बत आ, कल्बी ऐं दिली जेको लगाव आ, गैर मुसलमान जॾहिं उन खे ॾिठो कि अहिड़ा बि गैर मुस्लिम आहिनि जेके मुसलमाननि जे उन इश्क रसूल खे ॾिसी तव्हां असांजे नबी ते कलमो भरे मुसलमान थी विया। बर्तानिया में हिकिड़ो डॉक्टर हो, वो मुसलमान थियो। उन चयो ॿ शयूं मूंखे मुसलमाननि में अहिड़ियूं त नज़र आयूं जंहिंजे करे मां कलमो भरण ते मजबूर थी वियुसि। पहिरीं ॻाल्हि त कंहिंजी बि माण्हूअ जे दिल में मोहब्बत पैदा थींदी आ, वक़्तु जॾहिं गुज़रंदो त आहिस्ता आहिस्ता उहा ख़त्म थींदी वेंदी। अॼु खां 10 साल पहिरियां जन सां संगत हुई, हींअर कहिड़े हाल में आहिनि जंहिंजे मथां माण्हू पंहिंजो सिर ॾींदो हो। आहिस्ता आहिस्ता रफ्ता रफ्ता ज़माने जे गुज़रण सां उहा मोहब्बत जा जज़्बा थधा थींदा वेंदा आहिनि। चए थो जॾहिं मां हिन क़ौम खे ॾिठो, मुसलमाननि खे ॾिठो, समय साल गुज़री विया
14 सदियों गुजरी वयो मुसलमान नंढपण खां वठी उम्र जे आखिरी हिस्से ताईं मोइनन के ॾिठो आहे मोइनन के चेक कयो आहे त उम्र जे कंहिं बि हिस्से में ज़माने जे कंहिं बि वक़्त में हिननि जे दिलनि मां हुजूर जी मोहब्बत घटिजण जो नालो ई नथी वठे जीअं वक़्त गुज़रे थो हुजूर जी मोहब्बत अञा इन्हनि में वधंदी थी वञे एक गालिया नंबर बी गाल जंहिंजे करे चयो तूं मां मुसलमान थियुसि मुसलमाननि जे अंदर जेका हुजूर जे मोहब्बत जे मामले में गैरत मौजूद आहे हुजूर जे मामले में हिननि जे अंदर में जेका गैरत आहे उन मूंखे मुसलमान थियण जे लाइ मजबूर कयो दुनिया जे ॿिनि शयुनि में त सौदेबाज़ी मुसलमान करे सघे थो पर हुजूर जे मोहब्बत जे मामले में हुजूर जे इश्क जे मामले में हुजूर जे अदब जे मामले में एतिरा खयूर आहिनि एतिरा गैरतमंद आहिनि जो ॿी शइ ते सौदो कंदा हुजूर जे गैरत मोहब्बत जे मामले में कॾहिं बि सौदेबाज़ी कोन एक मोहब्बत बी वरी हुजूर जे मामले में गैरत ये ॿई शयूं अहिड़ियूं आहिनि जो मूंखे हिननि में जॾहिं नज़र आयो त मोहब्बत वधंदी रहे थी गैरत जो जज़्बो बि हिननि में हुजूर जे मामले में मौजूदु मूंखे नज़र आयो तंहिंजे करे मां पंहिंजे मज़हब खे छॾी मुसलमाननि जे नबीअ जो कलमो भरे मुसलमान थियो आहियां उन कलमो पढ़ियो ला इलाहा गैर मुस्लिम मुस्तफा जे मथा कलमो भरे मुसलमान थी विया बोले मोहब्बत जे जज्बे सां ॾाढा सुभान अल्लाह चओ अल्लाह ताला 1.25 लख जे लगभग नबी दुनिया में मोकिलिया पर हर नबी जेको भी दुनिया में आयो खास वक्त जे लाइ आयो खास कौम जे लाइ आयो खास इलाके जे लाइ नबी थी आयो पर तव्हां असांजे नबी जो जॾहिं ज़मानो ऐं वक़्तु आयो हुजूर खास कौम जा नबी बणिजी कोन आया खास कौम जा न खास ज़माने जा न खास वक्त जा न खास ज़माने जा न नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जे ज़ात खे अल्लाह ताला पूरी इंसानियत जो नबी रसूल बणाए मोकिलियो इनायत में अल्लाह ताला इहो ई फरमायो कुल या अय्युहन नास इन्नी रसूलुल्लाहि इलैकुम जमीआ ऐ मुंहिंजा हबीब तू दुनिया वारनि खे ॿुधा ऐ इंसानो मां तव्हां सभिनी जे तरफ़ अल्लाह जो रसूल थी आयो आहियां ॿी आयत खे ॿुधो उन में भी अल्लाह ताला इहो ई हुजूर के फरमायो वमा अरसलनाका इल्ला काफ़तल लिन्नास बशीरन व नज़ीरा अल्लाह जो कुरान है सुभान अल्लाह थोड़ो वाले मदायो राजा अल्लाह फरमायो वमा अरसलनाका इल्ला
बशीरा व नज़ीरा। ऐ मुंहिंजा हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां तो मोहम्मद जे ज़ात खे तमाम इंसाननि जे लाइ खुशखबरी ॾींदड़ बि बणाए मोकिलियो त ड्रेजारींदड़ बि बणाए मोकिलियो आहे। असांजो नबी कंहिं ख़ासि क़ौम जो नबी न, नबी साईं पूरी इंसानियत जो नबी आहे। ॿिन्ही आयतुनि मां त इहो ई मालूम थियो त हुज़ूर पूरी इंसानियत जा नबी ऐं रसूल थी आया आहिनि। पर क़ुरान जी टी आयत ॿुधो जंहिंमें इंसानियत जी ॻाल्हि कोन्हे, पूरी काइनात जे लाइ मदीने वारा रसूल थी आया। अल्लाह ताला फरमायो तबारकल्लज़ी नज़्ज़ल फुरक़ान अला अब्दिही लियकून लिल आलमीन नज़ीरा। सुभान अल्लाह चओ। मुला चवंदा न सुनी क़ुरान कोन था पढ़नि ईअं दादा, भला अॼु क़ुरान ते सुभान अल्लाह न चवंदो त छा थिए। अल्लाह ताला फरमायो तबारकल्लज़ी नज़्ज़ल फुरक़ान अला अब्दिही। उहा ज़ात अल्लाह जी पाका जंहिं पंहिंजे बाने मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात ते क़ुरान नाज़िल फरमायो लियकून लिल आलमीन नज़ीरा, ताकि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमाम जहान जे लाइ ड्रेजारींदड़ हुजनि। इन में रुगो इंसाननि जी ॻाल्हि कान्हे, आलमीन जी ॻाल्हि आहे। आलम हिकिड़ो आलम चइबो आहे अर्श आदम खां त सरा ताईं हिकु आलम आहे। ऐं आलमनि जा कई आलमनि क़िस्म लिखिया आहिनि। 18,000 जहाननि जा क़िस्म आहिनि या 70,000 जहाननि जा क़िस्म आहिनि। अल्लाह ताला तव्हां असांजे नबी खे तमाम क़िस्मनि जे जहान वारनि जे तमाम फर्दनि मां हर फर्द जे लाइ नबी रसूल बणायो मोकिलियो। इन में वो इंसानियत जी ॻाल्हि कोन्हे। अॻिन ॿिनि आयतुनि में इंसाननि जी ॻाल्हि हुई, पर इंसान बि सबूरा ख़ासि इलाइक़े वारा न, ख़ासि ज़माने जा न। ऐं हिन आयत में त इहो मालूम थिए थो अल्लाह ताला पंहिंजे मदी महबूब नबी खे तमाम जहाननि जे लाइ नबी बणाए मोकिलियो, रसूल बणाए मोकिलियो आहे। उरसिलतु इलल ख़ल्क़ि काफ़ा। सही मुस्लिम जी हदीस आहे, हुज़ूर फरमायो मुसलमानों ॿुधो, अल्लाह मोहम्मद के तमाम मखलूक जे तरफ रसूल बनाए मोकिलियो। अगे भी नबी आया, हिन न्यारो चओ सुभान अल्लाह। अग में भी रसूल आया, नबी आया, ख़ासि वक़्त जे लाइ, ख़ासि क़ौमुनि जे लाइ, ख़ासि माण्हुनि जे लाइ, ख़ासि क़बीलनि जे लाइ, ख़ासि ज़माने जे लाइ। अॻियां क़ौमुनि जा नबी, तव्हां असांजो नबी सभिनी जो नबी आहे। आया ऐं वया। असांजो नबी आयो त वञण जे लाइ न क़यामत ताईं नबूवत जो सिजु मुस्तफ़ा जो अला हज़रत ने फरमायो क्या खबर कितने तारे खेले छुप गए। का घबराहट तक न सुभान अल्लाह चवण खुदा जुबान ॾिनी आहे, हुज़ूर जे शान में न खोलींदा त कॾहिं खोलींदा। फरमायो तो क्या खबर कितने तारे खेले छुप गए। क्या खबर कितने तारे खेले छुप गए। सबसे आला
अपने मौला का प्यारा हमारा नबी दोनों आलम का दूल्हा हमारा नबी। सुभान अल्लाह। असांजो नबी हमेशा दिला आयो क़यामत ताईं हिन दुनिया के कंहिं बि नबीअ जी ज़रूरत नाहे, न को ज़िल्ली नबीअ जी, न बरूज़ी नबीअ जी, न उम्मती नबीअ जी, न मुस्लिम नबीअ जी, कंहिं बि नबीअ जी ज़रूरत ई कान्हे, छो त क़यामत ताईं असांजे नबीअ जे नबूवत रिसालत जो सिज उभरियल रहंदो। छो त असांजो नबी अल्लाह जो आख़िरी नबी आहे। हुज़ूर खां बाद में को दुनिया में नबी अचण वारो कोन्हे। हाणे क़यामत ताईं नबूवत हलंदी त मदीने वारे जी, रिसालत हलंदी मदीने वारे जी, आईन हलंदो मदीने वारे जो, दस्तूर हलंदो मदीने वारे जो, कानून हलंदो मदीने वारे जो, क़ुरान क़यामत ताईं हलंदो त बि ओमिना जे लाल जो ई हलंदो। हुज़ूर फरमायो अना आखिरुल अंबिया व अंतुम आखिरुल उमम। मां अल्लाह जो आखिरी नबी आहियां ऐं तव्हां तमाम उम्मतुनि में आखिरी उम्मत आहियो। तव्हां खां बाद में का बि उम्मत कान ईंदी ऐं मूं खां बाद में को बि नबी कोन ईंदो। जेको ईंदो सो कूड़ो हूंदो, ठग हूंदो, दज्जाल हूंदो। जे मिर्ज़ा कादियानी पंहिंजे बर्रे सगीर जे अंदर नबूवत जे मथां धाड़े हणण जी कोशिश कई, पाण खे नबी सॾाइण लॻायो। कॾहिं चई त मां ज़ल्ली आहियां, कॾहिं चई मां बरूज़ी आहियां, कॾहिं चई मां मुस्लिम आहियां, कॾहिं चई मां मुजद्दिद आहियां, कॾहिं चई मां उम्मती आहियां। सांडे वांगुरु रंग पंहिंजा बदिलाईंदो रहियो, पर उम्मत हमेशा बाख़बर रही। उम्मत जो पहिरियों खां वठी अॼु ताईं पैगाम, अॼु खां वठी क़यामत ताईं हज़रत अबू बकर सिद्दीक़ खां वठी, हज़रत अमीर उमर खां वठी, हज़रत उस्मान ज़ुन्नूरैन खां वठी, मौला अली खां वठी क़यामत जे ॾींहं ताईं उम्मत जो इहो ई फ़ैसिलो आहे त असांजो नबी उहो आख़िरी नबी आहे जंहिंखां बाद में को बि नबी कोन ईंदो। हाणे क़यामत ताईं नबूवत रिसालत आमिना जे लाल जी सुभान अल्लाह। सुभान अल्लाह जो। अहिड़ा कई दज्जाल आया, कहिड़ा ठग आया, कई कूड़ा आया, उम्मत उन्हनि जो नतीजो तव्हांखे साम्हूं ॾेखारियो आहे। हज़रत अबू बकर सिद्दीक़ जे ज़माने में मुसैलमा क़ज़्ज़ाब लथो हो, उम्मत उनखे जहन्नम रसीद करे छॾियो। हमेशा उम्मत जो इहो तरीक़ो रहियो आहे। जेका मां तव्हांखे उन गैर मुस्लिम डॉक्टर जी ॻाल्हि ॿुधाई, जेको बर्तानिया में मुस्लमान थियो हो, किन ॻाल्हियुनि में त हे कंप्रोमाइज़ कंदा, पर हुज़ूर जे मामले में कॾहिं बि एॾा त गैरतमंद जो कॾहिं बि सोचबाज़ी कोन कंदा। गुस्ताख खे जहन्नम में पहुचाईंदा, पर या रसूल अल्लाह जो झंडो हमें चवंदा। जेको कूड़ो हूंदो आहे न, कूड़ो उनजी का बि ॻाल्हि सची कान थींदी आहे। जेको सचो नबी हूंदो आहे, ज़ुबान मां ॻाल्हि कढंदो आहे, उहा शइ पूरी थींदी आहे। ईअं सुभान अल्लाह चवंदो, उन आवाज़ सां सुभान अल्लाह चवंदो। सचे जी ॻाल्हि बि सची, यानी कूड़ो हो जी फलानी माइया मुहम्मदी बेगम या मुझे निकल में आंदी मरंदे मरी वियो, उहो ॿिनि जे निकाह में दाई, पर हिन जे निकाह में कान आहे। कूड़ो उनजी ज़ुबान बि कूड़ी, जेका ॻाल्हि करे सब कूड़ी। सचो नबी हूंदा ज़ुबान मां कॾहिं उएं थिए
मक्के जो शहर आहे न्यारो तो सुभान अल्लाह हुजूर जो सहाबी हजरत उस्मान बिन तलहा बैतुल्लाह जो कुंजी बरदार हुजूर अञा हिजरत कान कई आहे मुसलमान को न थियो आहे ॻाल्हि थो करे हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम के दावत ॾिनी उस्मान मुसलमान थी इसे मुसलमान को थियो मां वरी तां ते कलमो भरिया कॾहिं बि कोन थींदो जेकड़ो ॾींहुं आयो हुजूर बैतुल्लाह में आया हिरने आयो मुराक़बो सुबुह जो वञी कजो हींअर कंध मथे कयो सुभान अल्लाह हुजूर बैतुल्लाह में आया फरमायो उस्मान बैतुल्लाह जो दर खोल मां मोहम्मद उन में अंदर वञण थो चाहियां उस्मान थो चवे अञा उन टाइम में हुजूर हिजरत कान कई उस्मान बिन तलहा उस्मान बिन अफ़ान वियो उस्मान बिन तलहा जी ॻाल्हि जॾहिं हुजूर फरमायो दर खोल त अंदर वञा उस्मान बिन तलहा चवे थो मूं अर्ज़ु कयो साईं बैतुल्लाह जो दर ॿिनि हफ़्ते में खुलंदो आहे या ख़मीस ते खुलंदो आहे या सूमर ते खुलंदो आहे अॼु न त सूमर जो ॾिहाड़ो आहे नई वॼ खम्स जो ॾिहाड़ो आहे तंहिंजे करे बैतुल्लाह जो दर कोन खोलींदुसि हुजूर फरमायो उस्मान अॼु इहा ॻाल्हि यादि रखजां अहिड़ो ज़मानो ईंदो इहा बैतुल्लाह जी चाबी जेका अॼु तुंहिंजे हथ में आहे इहा मां मोहम्मद जे हथ में हूंदी अॼु हथो वटि चवां थो दर खोल चवे थो न सही सूमर जो ॾींहुं बि न आहे ख़मीस जो ॾींहुं बि न आहे हफ़्ते में ॿ ॾींहं दर खुलंदो आहे माण्हू अंदर ईंदा आहिनि अॼु सूमर बि न ख़मीस बि न दरवाज़ो कोन खोलींदुसि अॼु तुंहिंजे हथ में चाबी आहे पर हिकिड़ो टाइम ईंदो इहा चाबी मुंहिंजे हथ में ईंदी मुंहिंजी मर्ज़ी हूंदी जंहिंजे हथ में चाहींदुसि इहा चाबी उन जे हथ में रखंदुसि उस्मान बिन तलहा चवण लॻो साईं अहिड़ो ॾींहुं कॾहिं बि न अचे जो ईअं थिए जो चाबियूं अव्हां जे हथ में हुजूर फरमायो ॾियारो ज़रूर ईंदो मको बि हिफ़त थींदो अञा हिजरत थी कान्हे इहा ॻाल्हि हुजूर मूंखे पहिरियां कई टाइम गुज़रियो वक्त हलियो हिजरत जो टाइम अची वियो साईं हिजरत करे मके मां मदीने हलिया विया पहिरियों साल गुज़रियो ॿियो साल गुज़रियो टियों गुज़रियो चौथो पंजो छहो सतो अठो साल हिजरत जो आयो मदीने वारा मके में फातिह थी करे तशरीफ़ फरमा थियो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मके में आया इस्लाम जो झंडो मुस्तफा बुलंद फरमायो मके जा माण्हू धड़ाधड़ मुसलमान थियण लॻा हुजूर आम माफ़ी जो ऐलान फरमायो 8 हिजरी में मको फतह थियो हुजूर फरमायो बैतुल्लाह जी चाबी उस्मान जे हथ में आ उस्मान खे वठी अचो सुभान अल्लाह उस्मान खे वठी आया हुजूर फरमायो उस्मान मको फतह थी वियो आहे हाणे हिते तव्हां जी हुकूमत न हलंदी हाणे हुकुम हलंदो त मुंहिंजो हलंदो मको फतह थी वियो चाबियूं ॾे चाबियूं हज़रत उस्मान खणी हुजूर जे हथ में रखियो कोई ॻाल्हि यादि आहे न सुभाणे अल्लाह कोन था चओ मुंहिंजे हथ में ईंदियूं अॼु आयूं हुजूर फरमायो हिजरत खां अॻु में हिजरत खां घणो अॻु में उनजी त ख़बर कान्हे पर 8 साल हिजरत खे आहे हुजूर एतिरा साल पहिरियों फरमायो हो त मुंहिंजे हथ में ईंदियूं अॼु हुजूर जे हथ में मौजूद आहिनि उस्मान साईं जे हथ में चाबियूं रखियो चाबियूं रखी पोइ थी बीठो हुजूर फरमायो पंहिंजे हथ सां चाबियूं खणे पाण फरमायो उस्मान हथ खोल उस्मान बिन तलहा हथ खोलो मदीने वारे वापस हजरत उस्मान जे हथ में चाबियूं रखियो सजा सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह चाबियूं वापस रखियो छो
असा जो नबी सखी नबी है मेरे करीम से गल कतरा किसी ने मांगा मदीना रो वठंदो थोड़ी आ हुजूर कदन के नवाजी दुआ दीदो आ मेरे करीम से गल चाबियों रखो पाण फरमाए उस्मान वठ तुझे हथ में है ये हमेशा तुझे हथ में रहंदो ज़ालिम पंहिंजे ज़ुल्म जे ज़रिए तोखां ये चाबियों वठे त ॿी ॻाल्हि आहे वरना को बि तोखां वापसि कोन वठंदो हमेशा चाबियों तुंहिंजे हथ में रहंदियो मजेदार गालिया जो उन जे हथ में जो आयो तो अॼु ताईं चाबियुनि जो बैतुल्लाह जे ताले जी जेका चाबी आहे अॼु ताईं उन खानदान में आहे जेको हज़रत उस्मान बिन तलहा जो खानदान आहे सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक उलमा अहले सुन्नह सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सुभान अल्लाह उस्मान बिन तलहा चाबी वठी है कोई امشي ده استقدر हुजूर सदके उस्मान जी सही खबर थई सही कहिड़ी अॼु खां कई साल अॻ में मूं तोखे चयो हो दर खोल तो कोन खोलियो हो चाबियूं तुंहिंजे हथ में हो मूं तोखे चयो हो अॼु तुंहिंजे हथ में आहिनि पर हिकिड़ो ॾींहुं अहिड़ो ईंदो इहे चाबियूं मुंहिंजे हथ में ईंदो जंहिंजे हथ में चाहींदुसि मां रखंदुसि सही बराबर उहो मूंखे वक़्तु यादि आहे हुजूर फरमायो ॾिठी चाबियूं बैतुल्लाह जो मुंहिंजे हथ में अची चुको हुयो जेको नबी सचो हूंदो आहे जीअं उहो चवंदो आहे तीअं थींदो आहे हुजूर फरमायो मुंहिंजे हथ में ॾियो उस्मान मुंहिंजे हथ में आयो वरी मूं इहो बि तोखे चयो त जंहिंजे हथ में चाहींदुसि उनजे हथ में रखंदुसि वापसि वरी तुंहिंजे हथ में मूं चाहियो रखां त तोखे हवाले करे छॾियो जीअं मूं चयो तीअं थियो उस्मान कलमो थो भरे ला उस्मान बिन तलहा मुसलमान थियो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी फरमायो तीअं थियो छो त जेको सच्चो नबी हूंदो आहे उन जी ज़ुबान में सच हूंदी आहे कूड़े जी का ॻाल्हि पूरी कान थींदी आहे सच्चे जे सच जूं ख़बरूं झंग जा जानवर बि ईंदा हुजो सुभान अल्लाह मिशकात में हदीस मौजूद आहे हिकिड़ो धनार हो बकरियूं बेचारी बघड़ भॼी आयो धनार जी बकरी अचे खणी वठी भॻो धनार पुछिया वियो बघड़ खां पंहिंजी बकरी छॾाए आयो बघड़ वियो साम्हूं को दड़ो हो या जबल जी चकरी हुई उन जे मथां चढ़ी वेठो धनार ॾे निहारे बकरार ॾे निहारे चवे थो इहो मुंहिंजो रिज़्क़ हो अल्लाह मूंखे ॾिनो तूं मूंखां वापसि वरितो आहे जी अजीब ॻाल्हि आहे जंग जा जानवर बघड़ बि अॼु ॻाल्हाइनि था बग़ैर ॻाल्हाईंदो आहे
अब हेरे तवज्जो कयो ॻाल्हायो कोन ॻाल्हाईंदो आहे अल्लाह जेखां ॻाल्हाए चाहे उन खां ॻाल्हाईंदा चओ सुभाणे जी अजीब ज़मानो अची वियो जो बघेड़ ऐं झंग जा जानवर बि ॻाल्हाइनि था बघेड़ तो लॻे चवे मुंहिंजे ॻाल्हाइण ते तोखे ताजुब थिए थो जे कीअं न ताजुब थिए ताजुब त थी रहियो आहे जे मुंहिंजे ॻाल्हाइण ते एतिरो ताजुब न कर मदीने ने इशारो करे चवे थो मदीने तय्यबा जे अंदर बैन नखलात रजुल इन्हनि खजनि जे विच में हिकिड़ो जवान आयो आहे युखबिरुकुम बिमा मदा गुज़िरियल ज़माने में जेके ॻाल्हियूं थी चुकियूं आहिनि उन्हनि जी बि तव्हांखे ख़बर ॿुधाए थो ईंदड़ ज़माने में जो कुझु थींदो उहो बि ॿुधाए थो थोरो हेॾे निहारियो सुभाणे अल्लाह चओ मुला छा था चवनि नबीअ खे का ख़बर कान्हे माज़अल्लाह भित जे पुठियां जी बि ख़बर न आहे देवबंदी पंहिंजे किताबनि में लिखियो वेठा बघेड़ थो ॿुधाए बघेड़ मिशकात शरीफ़ जी हदीस बघेड़ थो चवे बैन नखलात रजुल बकरा रखे ठन्ना रखे थो चवे कोई सानो खजो ॾिसी थो चई हा हिननि खजुनि जे विच में रजुल हिकु जवान आयो आहे युखबिरुकुम तव्हांखे ख़बरूं ॿुधाए थो कहिड़ो बिमा मदा जेके गुज़िरियल ज़माने में ख़बरूं गुज़री चुकियूं आहिनि गुज़िरियल ज़माने जूं त ख़बरूं ॿुधाए थो पर ईंदड़ ज़माने जूं बि तव्हांखे ख़बरूं ॿुधाए थो बघेड़ थी करे केरु बघेड़ थी करे बघेड़ थी करे सम्झे थो त नबी उहो हूंदो आहे जेको ग़ैब जूं ख़बरूं ॿुधाईंदो आहे गुज़िरियल ज़माने जूं बि ख़बरूं ॿुधाईंदो आहे ईंदड़ ज़माने जूं बि ख़बरूं ॿुधाईंदो आहे माना बघेड़ थी